फाइबर अरे पको पाउडर पाउडर हाँ पाउडर पके खेली पारिबु पाउडर पकेले मते सेटा मु से पुराना मोबाइल करथली से आउरी खराब हे तोर कौन खराब है जी किछि खराब हबनी बे स्क्रीन घर गार्ड लागले पकेइछु ती स्क्रीन गार्ड पकेइछि जे कोन सुन मोर मु मोर सुनु पुराना स्क्रीन गार्ड रो जो मोबाइलटा काचटा पुराना मोबाइलटा जो अछि पुराना मोबाइल रे मु गेमिंग ग्लास पकेइथिले ला सेतर किछि असुविधा नथला माने पूरा चालुतला माने अलगा जो बहुत मैट स्मूथ मैट चलतला ग्लास मैट हाँ ग्लास बस बस मैट ग्लास पकेइथिले ला किंतु ये ए गोटे यार स्क्वाड अच्छे मिळुनी Watch out! Watch out! से नवा फोन मिलिबनी के टाइम नवा लागो फोन बहुत पुराना वर्ष तळर फोन नवा फोन मिलेनी स्टिल नो गोटे स्क्वाड अच्छे मे बी दीटा केउंटा नहीं जोड़ लेना संजय एनिमी मैं दीटा मार दूं जोड़ मारते भी का किए बे किए कौन सा फोरेक्स पे अगर की बोल ना अगर की बोल यार ऑफसे फोरेक्स पे जे मार पूछ कॉस में ए आगे तेरे संजय जाना संजय ऊपर न मारिबो संजय बॉट मारियो तो टूटी पड़ी मारता बोलो तो संजय से बॉटम मार देली संगे देख एनिमी थिला एनिमी बा हां कोठी माइलो एटा मु जानि आ तळे नुची थैंक गिर यू से नथला के था तो आपा के सोळा गन फ्रॉम थला बा आ कोठी ओले शॉट गन ए घरे पिला Watch out! ये बोलू ए घरे पिला आस मु पळे ओ आइलो गोटा सामने रे थिला बोले मु पळे संजय तोड़े जाऊ छ बाज बाज आइल तू कागु न कल बोलू ए भाई सब पड़े लग Marked a location. एडी न चलो करछु हां रेड व्हाइट कलर उड़थिला ए चलो जिबा जा हबो दीटा नॉक चल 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 कोठी कोठी मार्क कर Watch out! घर भीतर Watch out! ऊपर गोटे अछि हां माइला मॉली में भी चल जी बाबू बर स्मोक हेल्प कर में दे ओ कलू स्मोक कर देला आउ कोन तू जीवा कर एरा गोटे मार ऊपर गोटे अछि ऊपर हां उठा जा तो मार बे ताकू तो हेल्प पाइला मारी फिनिश ताकू एते मु ताकू मारी चल जी ए असुविधा होत तो बिगड़ पड़ी नो मारना बे की बेटा लुटी देला बाला सब चीज को नहीं गेला बे डीपी कौन डीपी है गुली गुली डीपी अच्छी डिब्बा देख की मिलला नहीं छोटे डीपी अच्छी देख माने गुली तो सेवन रो सब नहीं गेलु माने गोटे गुली मात्र बाजलानी डीपी मोर जम्मा गोली नथला से पुरोटा के बॉट मारतला ना के मारतला बा या पिला मारतला के जान आ गोटे कोड गला फिनिश होला बा ता मैं माइल ताधरे एक्सटेंडेड ता माइल सब बा कुछ थिला रे एक्सटेंडेड ना जो बाहर गुरुंडे जासले से कोड गला नाही बेलु माइल पा दिगम ସେଟା ଭଲ ଲାଗିଲା ମେବି କେବେ ହେଲ୍ଥ ନାହିଁ ନା କଣ ହେଲ୍ଥ ନଉନି नाही तो ଆଉ ଗୋଟେ ସାମ୍ନାରୁ ପଟୁ ମାରଥିଲେ ଏପଟୁ ମାରଥିଲେ Watch out!
माइले से ते मारी और एक्स्ट्रा पाई जाई रे साडू ना Awesome. Flank left. देखिए अबे नहीं देखिए मत डा बस ପିଲା ବା एनिमी मार कोड मार कोलू ट्रिपल स्पेल ट्रिपल स्टोरी Watch के ना out. दी चल रही जा आसे गुडे ନେଟ୍ ଅଛି ना किसी ने Marked a location. हाइड्रामा की गुडे हम वीएसएस धरी बोलते रे मत करना बोले हम ना ट्रिपल स्टोरी तो के ना साइड रे आइला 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 बॉटटा नहीं एनिमी अच्छे एनिमी थी बॉयटा किंतु बॉट ସେଫ୍ लबो ଅଛି ସେଫ୍ ଅଛି तुका कर नॉक ସେଫ୍ ଅଛି ଘର ଭିତରେ संजय कवर दे କିଛି ନାହିଁ କିଛି ନାହିଁ तू ताको दे तो ताको रिवाइव दे मु दउछ तो ସ୍ମୋକ୍ ସ୍ମୋକ୍ କରିଲୁନି ଏପଟେ ସାମ୍ନା ପଳେଇ ଆସିବ नहीं पर किसी नहीं तो स्मोक नहीं हेल्थ नहीं किसी नहीं पूरा पिक करके अछि जे मते କୋଉ ଘର କହିଲୁ ମଝି ଘର ए घर बा पूरा पिक करके अछि ए Marked घरे a location. घर कर पूरा पिक करके अछि बास बास न जीवा ହଁ ଚାଲ ଚାଲ रो ଚାଲ ଜଲ୍ଦି ଚାଲ कोट ना कर ए घरे Marked a location. ତଳ ଫ୍ଲୋରରେ ଅଛନ୍ତି ବୋଧେ से जाउछ मैं साइड बिल्डिंग में अच्छा बोल Watch out. Watch out. ନେଟ୍ କର ଫିନିଶ୍ କରିଦେଲୁ ये अलग जाक नॉक करते तो रिवाइव हो गला एटी बा ए घरे Marked a location. Marked a location. दिबा कर तू जो घरे सही घरे ଆଉଟ୍ ଅଛି ଆଉଟ୍ ଅଛି आइलु फिनिश कलु ताको रिवाइव करो दे ଦଉଛି और ताको के रिवाइव करनी तीन जन मरी गले ना जने पे बस ଦୁଇ ଜଣ ତ ମୁଁ ଏଇଠି ମାଇଲି ଆଉ ମୁଁ ଜାଣିନି थोड़ा मुंह नॉक करते भी ताको ताहे पड़े आ भी एपटे किन पड़े लगे Awesome. स्टेप थोड़ा तुम आगे नॉक कर चली माने डीपी एडब्ल्यू मेरा काम देला टिके पिक कला गोटे हेड वाला बड़ा गल केला सेटा संजय मारी की सफा कर दे भाई गेम चाली यार ना तो राजा मुंह चुप कर दिन ଭାଇ ସେ ସ୍ମୋକ୍ କଲା ଗାଡ଼ି ଉପରେ एडी सब पिला ओले के वाला सॉरी जाई चार नंबर पे चल पड़े ही कि ओले Marked a location. ନାଇଁ ନାଇଁ ଏଇଠି ନାଇଁ ନାଇଁ
ଏଇଟା ଡ୍ରପ୍ Marked a ପିଲା location. ଏ 4 ନମ୍ବର ଅଛି 4 ନମ୍ବର ଡ୍ରପ୍ ପାଖରେ ନାହିଁ। 4 ନମ୍ବର ୱାଟର ସେକ୍ଟରରେ ଘର ପାଖକୁ ଯିବା। ହଁ କିଲ୍ ମି ଘରକୁ ଏ ଗାଡ଼ି ହେଲା Watch out! ଡାହାଣ ପଟେ ଗାଡ଼ି ରଡେଇକି ଆଉଛି ଏ ବାଁ ପଟେ କୋଉ ସରି ବାଁ ପଟେ ଆମ ବାଁ Watch ପଟେ out! ଏଇଠି ରଖି ଗଲା ଏ ଡ୍ରପ୍ ଗାଡ଼ି ରହିଯା। ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ଗାଡ଼ି ପଳେଇଲା ଦିଟା ଘରକୁ। ଗାଡ଼ି ଦିଟା ଗାଡ଼ି ତୋର ମାର ଗୋଟେ ଟୁ ମାର ସିଟର ଗୋଟେ ସେ ଲୁଟୁ। ଗାଡ଼ି ହେଲା ଆମ ପଛପଟେ ପଛ ଗାଡ଼ି ରହିଲା ହେଲା। ଏ ଗୋଟାକୁ ମୁଁ ନକ୍ କରିଦେଇଛି ଏଇଠି ଗୋଟେ ଅଛି Marked a location. ଦିବାକର ନେଟ୍ କର ସେଠି ମରିଯିବ ଆଉ ଗୋଟାଏ ନଗା ଗୋଟାଏ ଦିବାକର ନେଟ୍ କରିଦେ ନେଟ୍ ନାହିଁ ରେ ମୋର ହେଲ୍ଥ ନାହିଁ ଆଉ। ହେଇଗଲା ମୋର ମୋ ପାଖକୁ ପଳେଇଆ ମୋ ପଛକୁ ପଳେଇଆ ବନ୍ଧୁକଟା ମୋ ଉପରକୁ ଉଠେଇଗଲା। ପଛକୁ ନାଇଁ ରେ ହବନି। ସେ ରିଭାଇଭ୍ ଦଉଥିବ ତାଙ୍କର 2 ଜଣ ଅଛି ୟା ତ ଯା ଫାଇଟ୍ କରିବ ଏତେ ସ୍ମୋକ୍ କରି ପଛିବ ଜଲ୍ଦି ଆ 1v3 କଣ୍ଟେଣ୍ଟ ହେଇଗଲା ମୋର। ଗୋଟେ ଡ୍ୟାମେଜ ହେଇଥିଲେ ମୋର ବନ୍ଧୁକ ଉପରକୁ ଉଠିଗଲା ଆଉ ହେଲାନି। ମୁଁ ଶୋଇକି ଭାଇ 2 ଜଣଙ୍କୁ ମାରିକି ଏ ମାଇଲା ପଛରେ ପଛର Awesome. ତୁ ହିଲ୍ କର ସଞ୍ଜୟ ତୁ ଆଗ ହିଲ୍ କର ତୁ ବୋକା ଚୋଦା ଆଗ ହିଲ୍ କର ରେ ମାଇଲା ମତେ ତୁ ଆସନି ଖାଉ ତାପରେ 8x ଅଛି ବା ମାରନୁ 8x ରେ ମାରୁଛି ର ହିଲ୍ କର ସାରା ଆଗ ମତେ ଗୋଟେ କିଲ୍ Awesome. ମିଳିଲା ନାହିଁ ସେଟା ମୁଁ ଗୋଟେ ଅଲଗା କଥା ଇଏ କରିଥିଲି ତାହେଲେ ମୋ ହେଲାନି। କୋଉଠୁ ମାରୁଛି ବେ ଏଇଟା ଦିବାକର କିନ୍ତୁ ଆକ୍ସେପ୍ଟ କରିବ ନା ଦିବାକର ତତେ ମୁଁ ପୁରା ଅଲଗା ପ୍ରକାର କଭର ଦେଇନି ଗୋଟେ ଉପରେ ଥିଲା ଯୋଉଠି ଏଠି ଥିଲା ଖାଇଲା ଗୋଟେ ଆସିବ ଏଇଠିକା ଏ ଭାଇ ଆଉ ଗୋଟେ ଗୁଳି ଥିଲା ରେ। ମୁଁ ଯାଉଛି ତାଙ୍କ ପଛପଟୁ ଦିବାକର ତା ପଛ ପଟୁ ଯା ଆଉ ଗୋଟେ ଗୁଳି ଖାଇଥିଲେ ନଥାନ୍ତା। ମାର୍କ କରିଦେ ଗଛ ଏଇଠି ସିଲ୍ଡ Marked ପଛାରେ a vehicle. ପଳଉଛି ସେ ଟୁଆ କୁଆଡ଼େ ସିଲ୍ଡ ପଛକୁ ପଳଉଛି ଗଲା ସିଲ୍ଡ ପଛକୁ Marked ଗଲା a vehicle. ସେ Watch ରିକ୍ସ out! ତଳେ କି ନେଇଗଲୁ ତୁ ସେଟା ତ ମରିଗଲା ଗୋଟେ ହିଁ ଥିଲା ମରିଗଲେ ଲାଗିଲା ସ୍କ୍ୱାଡ୍ ଘରୁ ଚାଲୁନୁ ସ୍କ୍ୱାଡ୍ ଘର ଗାଡ଼ି ଲାଗିଛି ସିଲ୍ଡ ହେଇଛି ଗାଡ଼ି ନା ସ୍କ୍ୱାଡ୍ ସେଠି ଘରେ ବାଡ଼ି ଗଲେ ହଇରାଣ ହେଇଯିବା ଦେଖିକି ଉପରେ ଏଇଠି ଗାଡ଼ି ରଖି ସିଲ୍ଡ ଆଉ ରଖିଛ ମୁଁ 2ଟା ସିଲ୍ଡ କରିଦେଇଥିଲି ଭାଇ ଅଛି ଏପଟ ସେପଟ ସବୁଆଡେ ମାରିବେ ରେ ଏପଟ ରହ ଗୋଟେ ପଟେ ସିଲ୍ଡ କରିଦେ ହଁ ଯଦି ମାରିବେ ପଳେଇ ଆସିବ ଏଠିକି କ'ଣ ଅଛି ଘରେ ତ କେହି ନାହାନ୍ତି ଏଇ ଗାଡ଼ି କୁଆଡ଼େ କିଏ Marked a location. ନା 4 ନମ୍ବର ବନ୍ଧୁ ତୁ କରୁଛେ ଆମର ଏପଟୁ ମାଇଲା ମତେ କଣ ବ୍ରେକ୍ ମାଇଲା ଭୁଲ ଗାଡ଼ି ହେଲା ଗାଡ଼ି ଗଲା ଏଇପଟେ ଆସିବ ସେମାନେ ତାକୁ ମାରୁଛନ୍ତି Marked a location. କଣ ହେଲା ତାକୁ ଗଲା ପୁରା ମୋ ପବନ ନଗାଟା ଆଣିଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ମୋ ଗୁଳି ଗୁଡ଼ା କୁଆଡ଼େ ଯାଉଛନ୍ତି ଜାଣିପାରୁନି ସିଲ୍ଡ ଅଛି ତ ସିଲ୍ଡ ଗୋଟେ ପୁରା କରିଦିଅ ହେଡ୍ ଖାଇବା ମୋ ପାଖରେ ପୁରା ହେଡ୍ ସିଲ୍ଡ କରିଦିଅ ରେ ମରିଯିବ ନହେଲେ ପଛ ଏଇ ଘର ଦେଖୁଛ ପିଲା ବି ମାଇଲେଣି ବାଳ ସବୁତିକ ଆଗରେ ଆମ ପଛରେ କେହି ନାହାନ୍ତି ହେଲା ଏ ଛୋଟ ଘର ପିଲା ବି ମାରୁଛନ୍ତି ଏ ଛାତ ଘର ପିଲା ବି ମାରୁଛନ୍ତି ଛାତ ପିଲା କାହାକୁ ଡ୍ୟାମେଜ ମାରୁଛି ଦେବି ଏଇ ଘର ପିଲା Marked a location. ସେ ଘର ପିଲା ରସ୍ କଲେ ଆଙ୍କ ଉପରେ
पछपटू गाड़ी है पूरी गाड़ी ले ते हमर दुकान काम गाड़ी हमर दुकान भाई मोर आउ नाही रे हेल्मेट वेस्ट कॉइन दे भाई हम तो कॉइन दे समझे? गोटे नाही कॉइन आई रे कोरंतु ना ଦି ଜଣ चल ନକ तू भी नॉक चलो घर पे हम तो आगे ना चल तू गोटे कॉइन देलु मते हां ना फिर कॉइन पका मुंडा नेट हम हेलमेट पड़े लगा ना हेलमेट नहीं और कॉइन हेल्मेट आने वो कॉइन दे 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 मते कॉइन दे ये कॉइन तो फुल्ली डैमेज मारो बे कौन करतो बे गोटा नॉक Watch out! नेड कर दो नेड कर दो आ गोटा यार Marked a location. है बीच में